जहर है जको अमृत रूप में बदल जावे, अगर ई चौपाई रो उच्चारण करते हुए महाराज अगर नगर में प्रवेश करे तो। तात स्वर्ग अपवर्ग सुखी। ताती स्वर्ग अपवर्ग सुखी, और धरिए तुला एक अंग। तोलन ताही सकल मिली, तो जो सुख है लव सतसंग। तात स्वर्ग अपवर्ग सुख, और के धरिए तुला एक अंग, और तूलन ताही सकल मिली, तो के जो सुख है लव सतसंग। जको सुख एक लव मात्र सत्संग में है, वो महाराज स्वर्ग और अपवर्ग में ही नहीं है। तो अब हनुमान जी महाराज लंका रे मांय जो प्रवेश करियो है, हनुमान जी महाराज लंका में प्रवेश करियो बी टेम रे मां कांई चौपाई रो है जो उच्चारण करते हुए प्रवेश करियो, तो बाबा तुलसीदास जी महाराज कांई पंक्ति में लिखियो है और कांई कहे है। ए परविसी नगर कीजे सब काजा। अरे। ओ अरज राखी कौशलीपुरी राजा। धीरज राखी कौशलीपुरी राजा। ए कर ले सुधारी पुकारत मिताई। आगो पद सिंधु अनली शीतलाई। गो पद सिंधु अनली शीतलाई। रामा। अरे वाह, वाह, वाह। ओ जय सिया राम, जय जय सिया राम। आ जय सिया राम, जय जय सिया राम। जय सिया राम, जय जय सिया राम रे राम, जय सिया राम, सिया राम। बोलिए पवन सुत हनुमान की, सियापति रामचंद्र भगवान की जय। अरे, परविसी के नगर कीजे सब काजा, और हृदय राखी कौशलपुर राजा। हृदय मां भगवान राम जी रो ध्यान धर करके हनुमान जी महाराज जो लंका में प्रवेश करियो, तो हनुमान जी महाराज रो बठे जको मन इच्छा कारज सरियो। गरल सुधा रिपु करतनी ताई। गरल के जहर ने और सुधा के अमृत ने। जहर है जको अमृत रूप में बदल जावे, अगर ई चौपाई रो उच्चारण करते हुए महाराज अगर नगर में प्रवेश करे तो। गरल सुधा रिपु करतनी ताई और के गोपद सिंधु अनल सित लाई। सिंधु है नी, यानी कि समुद्र, जको गाय रे खुर समान लागण लाग जावे। अर हनुमान जी महाराज ने लाग्यो, क्योंकि रूड़चंद जी महाराज लिखियो है कि गऊ खोद ज्यूं समद उलांग्यो और 100 योजन पाणी परवाण। हनुमान जी वापस आया लंका हूं, बी टेम री बात है। गोपद सिंधु और अनल सित लाई, अनल के अग्नि ने, अग्नि रो पर्यायवाची है। अग्नि भी है जो शीतलता देवण लाग जा, अनल सित लाई। तो अब हनुमान जी महाराज हनुमत लंका में प्रवेश करके के धीरे धीरे चल आया और अजब महल देख्या रावण का, के उसी महल में चल आया। अरे 20 भुजा और के 10 मस्तक था, वो रावण बलि सूता पाया। अरे सीता जी को ना देखी, बा कुंभकर्ण की थी। वो अड़गो जको और ही लूंठो महाराज। कवियों की कल्पना है कि 4 कोस में मूछ पड़ी थी, कुंभकर्ण सूता पाया। कुंभकर्ण है जको रावण रो छोटो भाई हो। अर महाराज ब्रह्मा जी है जो इंद्रासन मांग्यो और इंद्रासन री जगह है जको महाराज सरस्वती मां है जकी जिभ्या रे माथे विराजमान हुई और निंद्रासन मांग लियो। हमें वो काई करतो कि 6 महीना नींद लेवतो और 6 महीना एक दिन उठ्या करतो आहार करने वास्ते। हनुमान जी विचार करियो, बेटो फेताळ है तो तगड़ा ही, पण क्यों देखी जाए। तो हनुमान जी ने कठी माता सीता रो पतो, बठे मां अलग अलग जको निशाचरां रे महल में हनुमान जी महाराज गया, पण सीता जी ने कठी हनुमान जी देखी कोनी। हनुमान जी विचार करियो काई करां। तो हनुमान जी महाराज लंका हूं किनारे आया।